देखा तेनाली, जान रही त ऐसन कितना अरबी घोड़ा आई हैं, और अगर जान ही चल गई तो सोच तोहरे मेहरारू का हुई, लइका का हुई। और हाँ, अगर वो कुकुरवा के आत्मा तोहरा पे काबिज हो गइल तो बस राजगुरु जी, हम सब समझ रहल बानी। अच्छा मौका ढूंढले बानी आप। हमके लगेला तेनाली राम तोहार दिमाग ठीक नहीं खे। हम तो तोहार भला के बात करतानी, तू हवा की तैस खाता रह। तेनाली राम जी, राजगुरु जी रउआ के भला के ही बात करत पाना, रउआ के इनके बात पर तैश ना खाए के चाहिए। देखिए राजगुरु जी, पता ना आपके के का कह दिले बा, हम बिल्कुल ठीक बानी, बस कुछ बदपरहेजी हो गई रहे। फिर राजवैद्य जी काहे ना समझ पाऊ ना इतना छोट बात। अब हम का बताई। त तेनाली राम जी, तोरा ऊ अरबी घोड़ा के कीमत से हम अनुष्ठान करवावल शुरू कर दें। राजगुरु जी, आज तक जितना भी दांव पेच आप चलले बानी, मालूम बाना ओकर का अंजाम भइल रहे। तेनाली राम जी, जब दू गो पहलवान लड़ेला ना तो कब्बो एक ठो ऊपर रहेला तो दूसर का नीचे, कबो कबो दूसर का ऊपर रहेला तो पहिलका वाला नीचे। मगर हम रउआ के विश्वास दिलवा दें कि हम ई कुकुरवा के रूह रउरे देहिया से निकलवाइए के दम लेब। तो तेनाली राम जी, राहु रजामंदी बा कि आपका अरबी घोड़ा आपके इलाज, हमार मतलब बा कि आपके अनुष्ठान बदे बेच देही। वैसे महाराज कभी यह इच्छा बा, ऊ हमके यह संदेश देवे खातिर भेजले बा नहीं हा। यदि आपके या महाराज के भी यह इच्छा बा तो ठीक बा, यानी करवा दी अनुष्ठान। मगर हूँ ना, हाँ बोला। हाँ मगर कहीं बाद में कहत फिर हम हूँ कहले रहली, हाँ ना कहले रहनी। हाँ मगर हमारे एगो शर्त बा। ऊ का? घोड़ा बेचब हम ही, ऊ भी ठीक होखला के बाद। ठीक बा, हमहू के मंजूर बा। हाँ मंजूर बा हमके। और जवन भी कीमत मिली उहे लेके आपके संतोष रखे के पड़ी, ओकरा बाद हिसाब किताब खत्म। अरे ठीक बा, हमके मंजूर बा, लेकिन हमरो एक ठो शर्त बा। राजगुरु जी, रउआ के भी शर्त? हाँ काहे नहीं, का पता ही केहू के साथ मिल जाए और 10,000 स्वर्ण मुद्रा के घोड़ा 5,000 स्वर्ण मुद्रा में बेच दे। हमके तो 5,000 स्वर्ण मुद्रा के नुकसान हो जाए ना। अरे नहीं राजगुरु जी, तेनाली राम ऐसन काहे करी हा? रउआ तो उनकर भला सोचत बानी ना। कौनो बात ना, राजगुरु जी के बतावे दी। बताई राजगुरु जी। हाँ, घोड़ा भरल बाजार में बेचल जाई, नीलामी होई ओकर नीलामी। हाँ ठीक बा, हमके स्वीकार बा। तो ठीक बा, हमहू के स्वीकार बा। तो ठीक बा राजगुरु जी, आप अनुष्ठान शुरू कर दें।
हम काल सुबह से अनुष्ठान शुरू करवा दे। 108 बाभनन के रोजाना 36 पकवानन के साथ राजसी खाना खिलवाए। ऊ 108 ब्राह्मण ऊ सब के तरह हुआ जनबे करीले। रउआ के ऊ सब आशीर्वाद दी हैं और रउआ जल्दी ठीक हो जाए। चलो तानी। अच्छा तेनालीराम जी, हमहू चलत बानी, हमार काम पूरा भइल। मामा राजगुरु, मामा राजगुरु, जय हो मामा राजगुरु। चलते चलो, चलते चलो। तेनाली के ई बीमारी पड़ी होके बहुत भारी। सोना के 10,000 मोहर जल्दिए होई हमार। तो जितला के बाद बस हमार बारी। जय जय ताताचारी, जय जय ताताचारी। ली, अब अपन अरबी घोड़ा तक गए। हाँ, घोड़ा तो गई। त मामा श्री ए बेरी रउआ के चपत लगाइए गई नी। देखत रहा, हमहू यह राजगुरु के ऐसन चपत लगाई कि याद रखिहन जिंदगी भर। अब का इरादा बा? कब ठीक होके के बा? अरे असल में तो हम 3 दिन में ठीक होइए जाई, मगर चूंकि राजगुरु अनुष्ठान करवा रहल बाड़न और ऊ भी अपना जेब से खर्चा कर रहल बाड़न, तो हम उनके ऊ करे दे और पूरा 30 दिन आराम करब। एगो काम हो सकेला। ऊ का? यदि रउआ सुबेरे राज दरबार चल जाई और ये अपन स्वस्थ होके की घोषणा कर देम त ये अनुष्ठान रुक सकेला। और ई राव अरबी घोड़ा। अरे ना ना, घर के बात नहीं खे। राज काज में जवन बात एक बार कह दिहल जाला, बस ओही पर अटल रहे के पड़ेला। अगर तेनाली अस्वस्थ बा तो अस्वस्थ बा। हमके गोपाल बता देले रहे कि दरबार में महाराज हमार बीमारी के लेके भावुक हो गइल रही और ऊ भी यह चाहता नहीं कि अनुष्ठान करवावल जाओ। तो रउआ यही से अरबी घोड़ा बेचे खतरा मान गई नी। हाँ आखिर ई सब महाराज के ही दिहल गईल हा। लेकिन मजा तो मामा राजगुरु ही लुटी है ना। मामा राजगुरु? तो के पता बा कि राजगुरु का गलती कर रहल बाड़न? ना तो रउए बताई। बार बार हमसे उलझ रहल बाड़न। अरे जब दुश्मनी बा तो ऊ रउए से उलझिए ना। ना ना ना, हम ऊ नइखी कहत। हमार जोर बार बार पर बा। कौनो भी व्यक्ति के एक ही आदमी पर बार बार वार ना करे के चाहिए। ऊ एह से कि वो ओकर हथियार, सोच और लड़ाई के तरीका शक्ति के जान जाला। तो रउआ कहला के मतलब ई है कि रउआ मामा राजगुरु के हथकंडा के अच्छे तरीके से समझ गइल बानी। हाँ, हम तो ये भी अनुमान लगा सकीना कि वो अपन पेटू चेलन के कितना खुशी से अनुष्ठान के निमंत्रण दे रहल हुई हन। हाँ बाभन देवता लोग, रउआ लोग जितना तरह के पकवान चाही बनवा ले। धन के
कोनो कमी नहीं खे। और ये दक्षिणा में का देवाय राजगुरु जी? हंसी रोक ले नाई रुकता। ऐसन का दीवा रहल बानी अपनी वो लालची रिश्तेदार से हंसिए नहीं के रुकल। बाबा नाचार्य जी, दक्षिणा तो ऐसन दिलवाई आज तलक तू नाई पौले होखबा ना सुनले होखबा। हाँ। अच्छा, ऐसन का देवाए वो कम वक्त से? सोना के कुत्ता। सोना के कुत्ता? अरे सोना के बिल्ली तो सुनले रहनी, सोना के सरपो सुनले रहनी, लेकिन सोना के कुत्ता? ई दक्षिणा तो सच में अनोखा बा राजगुरु जी। दक्षिणा में देवे जाए वाला स्वर्ण वस्तुअन के नाम में जब याद कइल जाई कि तेनाली राम सोना के कुकुर दान में देहले रहलन, त हर बाभन तेनाली के मूर्खता पे मुस्कुराइले बिना रह ना पाई। हाँ वाह राजगुरु जी वाह। रउआ त 10,000 स्वर्ण मुद्रा के चपत लगौनी त लगौनी, साथ में मूर्खो बना देनी। रउआ निश्चिंत रही राजगुरु जी। बस अब रउआ लग जाई अनुष्ठान के तैयारी में। ब्रह्मभोज बहुत बढ़िया होखे के चाही। भाई लोग पेट भर कर खा, काल से नवरात्रा शुरू होखे वाला बा। 9 दिन उपास करे के बा, याद रखो लोगन। खाई खाई। वाह राजगुरु जी वाह। इधर राउर अनुष्ठान पूर्ण भइल, उधर तेनाली राम पूर्णतः स्वस्थ हो गए, और कल राज दरबार भी आवत बाऊ। अच्छा, के बतौलस? राम भरोसे वो बतावत रहल, आज सवेरे सैर पर भी गए रहल तेनाली। वाह, हम काले महाराज के कहब कि ऊ अरबी घोड़ा बिकवा के हमके धन दिलवावे। बहुत मेहनत कैले बानी हम। हाँ। ई त खुशी के बात बते नाली कि तू ठीक हो गईला। हम सोचतानी कि तोहके अब राजगुरु जी के पैसा चुका देवे के चाहिए। ना महाराज, अरबी घोड़ा के बेचे के रकम। हाँ हाँ तेनाली, हमार मतलब उहे रहे। तो कब बेचे तारा अरबी घोड़ा? महाराज आज शाम के। महाराज हमार एगो निवेदन बा आपसे। कहा का दरखास्त बाटे?
उ ई कि आप अपना एगो दरबारी के आपन नुमाइंदा के तौर पर हमरा साथ भेज दी और उ घोड़ा जतना के बिकी हम उ पैसा ओकरा के दे देही और उ काल राजगुरु जी के दे दी। का राजगुरु जी इहे फैसला भइल रहे ना? तो फिर ठीक बा, हम अभी अपना एक नुमाइंदा तहरा साथ कर देतानी। खरीदी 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 इस शानदार अरबी घोड़ा 2 आना में। खरीदी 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 इस शानदार अरबी घोड़ा 2 आना में। मगर ई घोड़ा उन करे के दिहल जाई जवनी फूल के टोकरी खरीदी 10,000 मोहरन में। खरीदी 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 फूलन के टोकरी आ अरबी घोड़ा खरीदी। ईला 10,000 मोहरा। अब दे दा 2 आना। ई 2 आना। ईला तहार 2 आना के घोड़ा। हाँ भाई, महाराज के नुमाइंदा ईला 2 आना। हाँ और दे दिया राजगुरु के और कही कि अनुष्ठान अच्छा रहे और ये चिट्ठी भी दे दिया। बकलोलवा तेनाली राम। बिल्कुल गलत बाटे राजगुरु जी, हम आपसे सहमत बानी। तेनालीराम अभी ले अइले ना, आवे दी, आप फिक्र न करी, हम आपके न्याय दिलवाई। धन्यवाद महाराज। बस रउआ कह देनी और हमके भरोसा हो गई कि हमके 10,000 स्वर्ण मुद्रा मिल जाई। महाराज के जय हो। महाराज, दरबार में विलंब से पहुंचे खातिर क्षमा चाहतानी। तेनाली जी महाराज। राजगुरु के साथ ही तू का कैला? महाराज, हम त जवन वचन देले रही ऊ पूरा कैनी और ऊ भी बड़ा ईमानदारी से। जवन घोड़ा के कीमत मिलल ऊ हम इनके भेजवा देहनी। फिर राउर प्रतिनिधि भी तो साथ रहे। तो 2 आना में कहीं अरबी घोड़ा बिकेला? पर महाराज मरल कुत्ता के प्रायश्चित में सोना के कुत्ता दान में दिहल जाला कहीं। मगर तू फूल के टोकरी के शरत काहे रखला हा? महाराज, राजगुरु एगो शर्त रखले रही और हमहू एगो शर्त रखनी। हमनी के दोनों आदमी के शर्त पूरा भइल, जेकरा अनुसार सब कुछ न्याय पूर्वक ही कइल गइल बा। का रहे उ शर्त? महाराज, शर्त के अनुसार हमके आपके प्रतिनिधि के उपस्थिति में घोड़ा के सरे बाजार नीलाम करे के रहे, जौन हम कर देहनी। राजगुरु जी,
आप यह बात पर अपन सहमति देले रहनी कि नीलामी तेनालीराम करीहन। हाँ हाँ महाराज। ई अबहिन ले तेनालीराम के समझ ना पौले। अब का कैल जाओ? महाराज, जब बात शर्त के होला तो शर्त के पूरा कैल ही न्याय होला, वरना हस्तिनापुर में भीष्म पितामह द्रौपदी के चीरहरण देख सकत रहलन का? अब पांडव वाला शर्त में तो कुछ भी हो सकेला। ई बकलोल तेनालीराम त इशारा में ही हमरा के बता देहलस कि भीष्म पितामह की तरह हमरो के चुप रहे के पड़ी। मगर हम बोली भी तो का बोली? यह समस्या पर हम विचार करब। फिलहाल आगे के कार्रवाई खत्म कैल जाओ। पांडवन वाला शर्त का चुन के उदाहरण दिले बा। रक्षा मंत्री जी,